ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना आज हमर ससुर आत हे पितर मनाए। ओकर फेवरेट मछरी साग बनात हन अउ संग म बरा भजिया। 2 साल होगे दई, हमर परिवार म खतम होत रहिस त पितरेच नी मनाए पाए हन। बन गे वो तोर बरा भजिया हा, फेर मैं जात हँव पानी देहे। मोर बरा भजिया बने चाहे मत, तू जावा तो पहिली नहा धो के पानी वाला दे के आवा तुंहर पुरखा मन ला। 12 बज गे, अभी तक ले पानी देहे नी गे हा। अरे उसना बात थोड़ी ना हे वो, पानी दे के आबे ना, अउ घर म बरा भजिया ला चुरत देखबे त अत्ती भूख लागथे। अउ पानी देहे बिना खाना नी हे कथे ना, त भूख ला अउ झन पूछ। बरा भजिया ओहे ला देखबे ना, ओमन के खुशबू ला, त का बतावँव वो। जावा तुंहर पहिली पानी वहाँ दे के आवा। तुंहर हाथ ले चुरो के रखे हँव मैं जत्ता बरा भजिया ला। तू जावा जल्दी आवा, तहाँ होम जग ला दिहा। हाँ, हाँ, ठीक हे ना वो। अउ सात सिट्ठा वाला बरा बनाए हस ना? अरे हाँ, हाँ, हमन सब ला जानथन, सब ला बना डारे हन। जावा तुंहर पहिली पानी वहाँ दे के आहा। हाँ, हाँ, ठीक हे वो। ले मैं जात हँव। अउ तरोई पत्ता धरे हन वो? ये ओही ला तो भुलात हँव वो महूँ हा। अउ हे वाला धरे हा, जवा तिल अउ दार ला? ये ओहू मन ला नइ धरे हँव वो। त काय के धरे हा तू हा? धना के बराई के बोजना हे कके सोचत हा। अरे नहीं वो, भुला जात हँव। त जावा सब ला धरा। अउ बड़की काकी घर कोत ले तरोई पत्ता धर के ले जाहा। हाँ, हाँ, ठीक हे वो, ले बने याद दिला देते हैं। आजेच के नी हे तुंहर, रोजेच के धंधा हे। हाँ, हाँ, ले ठीक हे वो, बने असने याद दिलाए कर। ले अब मैं जात हँव। नोनी, काय करत हस बेटी? एती आ न वो। हाँ, एती जल्दी आ। का होगे अम्मा? मैं बरा सोहारी दे के आत हँव बेटी। तैं ह ना घर ला देखबे। मैं नी देखँव। अब वो बेटी, मैं रोटी वाला दे के आत हँव ना, वो पितर के बनाए हन तेला, सब ला बांटे बर लागथे। तोला जाए बर कहिहँव त जाबे नहीं। अच्छू बच्चू, गोल्डी, करिया काका, सब झन गा देना हे। त रोज एक एक दू दी घर दहा ना, त सब झन के घर देवा जाही पूरा पितर के होत ले। हाँ, ये रोटी ला काय देबे वो सब घा? हाँ, देहे बर लागथे वो बेटी। तैं घर ला देखबे भाई, मैं आत हँव दे के 2 मिनट मा। कहाँ जी काकी, कहाँ जात हा? ये बाबू, तुंहरेच घर कोत जात रहेंव जी, रोटी देहे। हाँ, ठीक, ठीक। बना डारा बरा भजिया? हाँ, हाँ, बन गे जी, हमन के 11 बजे के बन गे हे। अरे काकी, हमर घर त अभी चुरेच नी हे। ये दे पानी देहे जात हँव। देवा तो तुंहर घर तरोई पत्ता हे काय लावा? हाँ, हाँ, हवय बाबू। चला न अंदर अंगत बइठा देत हँव। हाँ भाई गवा, जावा लेके आवा इकरा हवा। फेर बइठाई बइठाई में टाइम हो जाही। हाँ, हाँ, सही कहत हा, 12 बजती आगे हे। जा तो नोनी तरोई पत्ता टोर के ले आ रे। अउ दे दे तोर भइया ला। हाँ, हाँ, ठीक हे, लेके आत हँव अम्मा। कोन आत हे तुंहर इहाँ पितर म आज? ए, काकी, आज हमर बाबू आत हे जी। हाँ, त मछरी वाला साग बनाए हे कि नहीं? तुंहर बाबू त अत्ती मच्छी खाए। सब बनात हन काकी, ओकर मनपसंद के जी। एक ठा लाल के पौवा ले आए हँव। हाँ, हाँ, ठीक करे हा बाबू। परसाद बरोबर चढ़ा दिहा ओला, अउ बाद म तुहिच पी लिहा। अउ नइ पिहा ना त मोला दे दिहा गा। महूँ ह ना कभू कभू पी देथँव। लेवा ना, ठीक हे काकी। ये दे भइया तरोई पत्ता। हाँ, हाँ, दे नोनी। लेवा काकी, महूँ जात हँव जी, पानी वा देहे जाहँव। तहाँ जाके घर म होम जग ला करे बर लागही। हाँ, हाँ, लेवा जावा बाबू। महूँ ह तुही मन के घर अंगत जात हँव रोटी देहे। हाँ, हाँ, लेवा ठीक हे। घर ला देखबे रे नोनी, महूँ जात हँव। अउ तुरंत रोटी ला दे के आत हँव। हाँ, हाँ, ठीक हे अम्मा, जा जल्दी आबे वो। अच्छू बच्चू, आज का खेलबो ते कुछ समझ नी आत हे। तुमन कछु खेला चाहे मत, लेकिन रोज के वही वाला गेम ला नहीं खेलना हे। त का खेलबो बे साले बारूद? नून भसकुल तो मैं खेलबे नी करँव, काबर कि मैं खेल खेल के अघा गे हँव। त का खेलबो बे, कित कित खेलबो का? नहीं, नहीं, कित कित घलो नी खेलन, ओला तो टूरी मन खेलथे। चला, चला, पुक खेलबो, पुक। हे, हे, अउ मार पड़ही ना बाबू रे, त अट्टर जाबे। साले काका करिया तोर मुंह बंद करके रख। नी तो मैं मारिहँव ना बाबू रे, त तोर जत्ता दांत झर जाही। त काय खेलबो बे? तैं बता ना। काय खेलना चाहिए? भिर्री थोना खेलबो यार बारूद। नहीं, नहीं, ओहा तो एक ठा मजा नी आए मोला। त कित कित म आमलेट, चॉकलेट, पिपरमेंट डब्बा वाला थोना खेलबो। नहीं, नहीं, आँखी कान मुंदे बर लागथे ओमा। अउ कइसे आमलेट, चॉकलेट, पिपरमेंट डब्बा कथे ते ह मोर से बने हो नहीं। त काय खेलबो बे? धूस खेलबो का तास का बांटी? नहीं, नहीं, ओला तो अउ नी खेलान, घर के मन अब्बड़ गारी देथे। मैं हा कत्ता कन बाटी बिसा रहेंव तेला अम्मा हा फेंक दिस। ओमा कत्ता मस्त मस्त रंगीन अंटा टाइप के बाटी रहिसे। हाँ, त काय खेलबो बता दे गा। मनसा बतावा कंसाय खेलबो तेला। हाँ, साला पादो भाई के तोर मुंह बंद करके रख। मैं हा दिमाग वाला आदमी होके अत्ता अच्छा अच्छा खेल बतात हंव मन ला, तेहा पसंद नी आत हे, त तैं बता देते का पसंद आही अउ। हाँ, हाँ, बता न यार पादो, तोरो गोठ ला सुन लेथन। लेकिन एकरा पादे मत भाई। चला ना कोसम पंसार वाला खेलबो। हाँ, ये ठीक कहिस पादो भैया, अपन कोसम पार वाला खेल खेलबो चला। हाँ, हाँ, पादो भैया सही कहिसे, बहुत दिन होगे कोसम पार नी खेले हन। हाँ? ओला काय खेलबो बे? ओकर ले अच्छा चला ना बिल्ला जीत खेलबो। नहीं, नहीं, बिल्ला विल्ला नहीं खेलन। अब हमन खेलबो त सिर्फ कोसम पार खेलबो। अरे हाँ, हाँ, कोसम पार ह मजा आथे। हाँ, कोसम पार भाई, कोसम पार, 1.25 रुपया की घड़ी चुराए, अब तो जेल में जाना पड़ेगा, जेल का रोटी खाना पड़ेगा, दाल, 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 दाल चे। हाँ, हाँ, वनसोई वाला। हाँ, त उसने वाला खेलबो ना, त एक साइड गाय वाला रही, एक साइड मैं हाँ। हाँ, हाँ, चला जाता, ओमा का हे? जावा, जावा, तुमन ह पहली अपन अपन नाम रख के आ जावा। हाँ? हाँ, चल बे दार वाला ओती कोंटा म रे। हाँ, आज तो कोसम पार खेलबो त अत्ती मजा ही कस लागत हे। जे ह हारिस ना, त भद्दा भद मार पीटे। हाँ, हाँ, तैं सही कहत हस। मैं ह दार वाला के पार बस चल देवा, तहना करिया काका ला अत्ती भद्दा भद पीटिया। चला न बे, तुमन अपन नाम रखे के नहीं रे? हाँ हो, आथन न बे। चल, चल, चला, चला, लाइन लगा के खड़े हो जावा। नाम रख डारे हबे करिया? हाँ, हाँ, रख डारे हन। चला, रेडी। कोसम पार भाई, कोसम पार। कोसम पार भाई, कोसम पार। 1.25 रुपए की घड़ी चुराए, अब तो जेल में जाना पड़ेगा। जेल का रोटी खाना पड़ेगा। दाल, दाल, दाल चे। दो, दो, तैं कहाँ लागे हो? बड़का दाई, तैं तो नहीं खेलत रहे ना? हाँ? अरे निपोरवा हो, मैं हा पितर के बरा रोटी दे आए हंव गा। हे, हमर घर रोटी दे आस का हो बड़का दाई? नहीं गा बाबू, ये गोल्डी घर जात रहे। त हमन खेलत हन तेला तैं काबर बिचकारत हस, हमर इहाँ रोटी दे नहीं आए हस ता? अरे बाबू, मैं सोचत रहे गोल्डी घर शुरू जाहाँ कके। त हमन लइका मन खेलत हन ते तैं बिचकारबे वो? अउ नहीं ये रास्ता? अरे बाबू हो, लेकिन सुना तो मोर गोठ ला। मैं हा गोल्डी घर जाके पहली अच्छू बच्चू घर दे आवा कके सोचे। त हमन खेलत हन ते मार के झपाना जरूरी छे का? अबे करिया चुप साले, बड़का दाई हमर इहाँ रोटी दे आए हे। अउ नहीं दिखत रहिस होही आँखी ह, त अब चागे त का होगे? हाँ? दे बड़का दाई दे, मैं रोटी ला खाहाँ वो। हाँ, हाँ, ये ले बाबू धर। अउ तोर अम्मा ल बता देबे, बड़का दाई ह रोटी दे आ रिहिसे कके। हाँ, हाँ, ठीक हे। ये ले। भाई हो, तुमन खेला, मैं घर जात हंव। हाँ? साला बारूद ल देखत हस, बरा खा पहा खा के घर भाग गे। अउ का, एतियो बच्चू मन भागी अब। भाई गे नहीं खेलन आज, हमरो घर बरा बन गे होही, महू जात हंव खाहाँ। हाँ, हाँ, हमरो घर बन गे होही यार, भाई गे जात हंव अच्छू बच्चू। हाँ, हाँ, लेवा सब जावा, ठीक हे।